हम बारक्या बारक्या रा शिवाजी गुरुजी हम। जनाती चड्डी परना बारक्या बारक्या हमार भाई रे भजन करी, जनार भजने असो। आणि वंदुरे जे अब रात भरो सूत्रसंचालन जे कररेच, अतिशय भरपूर अभ्यास आणि मधुकर महाराज कुंभारी सुद्धा तर अतिशय जसो काही चाणक्य पद्धतीती पब्लिकेन कसो समजायरो, कु बसारेरो, एक गहू प्रकार बहु, सूर्य एक किरण अनेक, इबुज भजन छ, पण जेर जेर पटार शैली भाषा से वेगळी छ। केतानी शेवटेरो अब मारे सामू एक आप शेवटेरो कामच काय रे, एक पात्र पाडे सरीको। तो धन्य कोनी कोनी, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीच्या दासा जन्म घेती। कैलासवासी जमुनाबाई हरिबा राठोड ई मातोश्री देवाज्ञा वेगी। आज 13 दने वेगे रात्रभर नामदानेरो कार्यक्रम आणि आज दारो निकळच गो अन्नदानेरो कार्यक्रम छ। 9:30 वाजता जे कार्यक्रम सारखो चालू छ, प्रत्येक लोकून उठू वाटरो कोनी। हमारो बंधू केरो तो तमने काई नींद फींद आई नी काई, नींदच कोनी, सवार 12 लगू बेसचे लोक। हाव नी। पिसा म्हणजे अत्रा पिसा दे मेले नु का कोण बेस। कोनी, म्हणजे अत्रा बंधुर आवडच, छंदच। हाव नी। तेन महाराज रे आणि तमार सेर विनंतीन मान देतानी। ये पामणच छेन छेनी। ये राठोड परिवारेमा दुखेर डोंगर कोसळगो केतोनी दुखेर माई सुख मनाय वासु। नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। अरे वा। न लगे साये जाय वनांतरा, सुखी येतो घरा नारायणा। हाव रे। ठायीची बसुनी करा एक चित्त, आवडीची अनंत आळवावा। वा, वा, वा। केने प्यारे भाईयो, हा। राठोड परिवारेर माई, वा। दुखेर डोंगर केतानी परमेश्वरेन प्रार्थना करा, दुखेर माईती सुखेर सागरे सामून लेजो। वा। केतानी पाच बेटा, तीन बेटी, शाबास। ये याडी बिना पोरका हेगो। वा, वा। मोज कोनी सामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी। शाबास। आपणच तो काहीसा, हाव नी। ये ब्रह्मांडेरो नायक सुद्धा, वा। याडी बापे बिना भिकारीच। केतानी तमार थोरसे कुमारे शेवटेरो कार्यक्रम चालू करू। सेवालाल महाराज की जय। संत तपेश्वर रामराव महाराज की जय। बोलो भारत माता की जय। देवतुल्य वसंत गुरुजी नाईक की जय। भजनेन करू रे सुरुवात, जोडन दोई हात। वा वा। पोरा बाळा रे, तारे समाजेन भुलेस मत। गौरी बाळा रे, तारे समाजेन भुलेस मत। भजनेन करू सुरुवात, जोडन दोई हात। पोरा बाळा रे, तारे समाजेन भुलेस मत। रामराया रे, तारे समाजेन भुलेस मत। ए भाया धुडेरो बणायो श्रीराम। वा, वा, वा। बाप भीमा धर्मणीरो छोरा। अरे बघे। हामु के गो भजनेम खास जोडन दोई हात। पोरा बाळा रे, तारे समाजेन भुलेस मत। भजनेन करू सुरुवात, जोडन दोई हात। पोरा बाळा रे, तारे समाजेन भुलेस मत। तारे समाजेन भुलेस मत। भजनेर बोल काई प्रेमी। हा। भजनेन करूचू सुरुवात, जोडन दोई हात। वा, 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 वा। गादीवाळा रे, तारे समाजेन भुलेस मत रे। पोरा बाळा रे, तारे समाजेन भुलेस मत रे। हो। हा। येच भजने पर प्यारे भाईयो, हा। लक्ष्मण रामराव राठोड, अरे। उंदूरवरती 51 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हा। आणि हमार बोडी, जे घरेर बाईलेक हमार बोडी छ, केन वंदूर विठ्ठल जगन्नाथ चव्हाण, वंदूर सहकुटुंब सपरिवारेवरती कोडग्याळकर 21 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद प्यारे भाईयो। वा। भजनेन करूचू सुरुवात। जोडन दोई हात, सेवा भाया रे, तारे समाजेन भुलेस मत। सेवा रे, तारे समाजेन भुलेस मत। नाभि कस्तूरी बसे, मृग भटकत जाए। वा, वा, वा। सबके हृदय में राम वसे, फिर समझाना जाए। सिरेज, हा। हरीच्या या दासा हरी धाई दिशा, वा। भावे जैसे तैसा हरी तो एक। वा, वा, वा। केर पेरी भाईयो, हा। शेवटेरो, वा। शेवटेरो याडीरो कार्य, हा। अतिशय गोड हेणु केतानी, हा। ए मातोश्री कतोई सुकेर जागा मानू। वा। मंदिर, हा। भाटारो रच। जरूर। कळस मात्र सोनेर छ, पण मातो मात्र भाटार पायरी पर टेकणू लागत। वा। पायरी पर टेकणू लागे। भजन करू रे सुरू। सेवा भाया रे, तारे समाज ना भुले समाज। तारे समाज ना भुले समाज। अरे भाई रे। ए बोल, बोल। सेवा भाया रे, तारे समाज ना भुले समाज। तारे समाज ना भुले समाज। प्यारे भाइयो, हा। सेवा भाया। अरे वा। एक आसो, हा। अमृतेर जडी रे। वा, वा, वा। वंदुरे मुंडे मार जो शब्द निकळ, हा। एक अमृत समान छ। जरूर, जरूर। पृथ्वी तले पर कत्ती देखो अमृतेर कुंड छेनी। छेनी, छेनी। पण जे संतेरे, हा। जे महात्मेरे मुंडे मार जे शब्द निकळस नी, हा, जरूर। वो अमृत छ, वो ज अमृत। केन प्यारे भाइयो, हा। खूप बोर वेगे छो। हाव नी। आणि बेटे जर सुद्धा हा। बोर हे। 60% लोकून, हा। गोडाळा जार छ। गोडा। प्रत्येक मनक्यार, हा। मुंडेम कडीपणो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। बोलेम कडीपणो आवगोस, पण, हा। शरीरेम सुगर बडगोस। बराबर छ। शरीरेम मिठो बडगोस, हा। आणि मुंडेम कडीपणो आवगोस। कडी, कडी, कडी। वात कसं देखो नी। केर केर छ। हा। एकाएकी छोडन जाईस रे वीरणिया। वा, वा, वा। आकुळ करन डरला। एकाएकी छोडन जाईस रे वीरणिया, आकुळ करन डरला। एकाएकी छोडन जाईस रे वीरणिया, आकुळ करन डरला। एकाएकी छोडन जाईस रे वीरणिया, आकुळ करन डरला। भजनेरो बोल। हा। एकाएकी छोडन जाईस रे वीरणिया। वा, वा, वा। आकुळ करन डरला। वा, वा, वा। जीव, आत्मा आणि कुडीरो संवाद चालरो छ। चालरो, जोंदूर लढाई चालरी। वो दोई जणार लढाई चालरी छ। हा, हा, हा। अब के प्रेमी महाराज के 90 वर्षेर याडी हेगी। हा। जना 90 वर्षे जना वो आत्मार जीवे पर भरोसे पर अतरा सारी जगी। जगी, जगी। मान सन्मान येती। हा। आवडा कुटुंब, इवलीशिया रोप लाविल्या दारी। वा, वा, वा। त्याचा वेलू गेला गगनावरी। वा। छोटासा रोपटा याडी वटवृक्षेम रूपांतर करन चलेगी। हाव रे। पाच बेटा, वा। तीन बेटी, हा। वृक्षी वाढती फळे लागती बीजे राहती। हा। वृक्षी वाढती फळे लागती बीजे राहती। आणखी त्या बीजेची कलम तयार होती। होती, होती। याडी चलेगी। चलेगी, पण कलम याडी गी कोनी। हा, हा। पाच बेटा, हा। तीन बेटी कलम लगागी, नाती पोत पंतू, हा। आवडा मोठो परिवार याडी तयार करगी। वा। केन भजे वो आत्मा वो कुडीन केरी छ, वा, मत कलागो। हा, मत, मत। तू जर मन छोडन चलो गो, हा, तो मारो मार सवार कोई कदर करेनी, कदर करे। एकाएकी छोडन जाईस। एकाएकी छोडन। पाणी पराये गुटी गुटी। अरे भाई रे। पाणी बेस जाये छेदी। बोल भाई बोल। गेरी मर जाये कुटी। हो, प्यारे भाइयो, हमारा पांडु मामा खूब सुंदर गीत लेरोच केताणी वैष्णवी रमेश राठोड ये बाईलेकी समती 101 रुपया आवच। बीज तरुवरा पोटी, तरुवर बीजा शेवटी। तुकाराम महाराज प्रमाण दच, जो हऊ अब बीजेरो हाई को, जरी याडी डगरगी तो आवडा मोटो लार, हाई बीजे रूपे मेलगीच केताणी। आणि वर साथोसाथ जिजाबाई जयराम राठोड ई 51 रुपया दच, जयराम हरिबा राठोड ई 51 रुपया दच, आणि हमार दाबकेकर भजनी मंडळीती हमार पांडू मामान 151 रुपयार बहुमान दचा। धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। विसांबर हरिबा राठोड, ये नानक्या छोटा बेटा समती सुद्धा हमार पांडू मामान, पांडू चव्हाणेन, ये खूप सुंदर भजन करच केताणी 21 रुपया बहुमान दच। धन्यवाद सर। हा, धन्यवाद प्यारे भाईयो। मंडळ हमार घरेच। जना, हा, जना जीव आत्मा, वा, शेवटेरो टप्पा मा आव जावच। अरे वा। शेवटे टप्पा मा आव जावच जना से कच। हाव नी। अरे, याडीन दशेक दूध घालो नी। घालो, घालो। याडीन दूध घालो। हाव, शेवटे। पण जना याडी दूध पियेनी, हा, पाणी पियेनी, हा। जना कच, पाणी री पराये गुटी गुटी। वा, वा, वा। पाणी बेस जाए छेटी। गुटी छेटी। हात पगेरी वळ जाए खुटी। मरणिया तुझे लागे। तारी मारी रे बाई बाबा तुझी। अरे पिलाए। अरे मिठू बोल। जना, हा, तारी मारी भेजाए ताटा तुटी। वा, वा, वा। पुन्हा कोणी ही भेटा गाठी। हाव नी। छोड सासरो माहेरेन चाली रे विरेणिया। कोई एकरण डर लाग। आ थोडी वेळा ना पडसे। जावा। येरो नाही पामण चले जावा। जावा, जावा। पुन्हा से भेटिया। हा, करन येरो भरोसो छे, येरो भरोसो छे। एक परवासी चार खांडेकरी। तारी मारी सदाए गोली। अरे, अरे। अनु तेरे बेकरन तेरी तारी रे। ए भाई रे। तारी मारी सदाय रे डोली। छोड मायरो सासरे। जना मात्र शेवटेरो, हा, घटिका मोजेन लाग जावच। वा, वा। झाल कंठी प्रेम दाटे, हा, नेये नीर लोटे, वा, वा, वा। हृदयी प्रगटे रामरूप। हा। जना मनक्यान, हा, रोवणी सजासजी आयनी प्रेमी। आयनी, आयनी। जना मात्र रोवणी दी प्रकारेर छ। हा। एक खुशी रोवणी म्हणजे आंकीर आसू, हा, थंडे आवच। आवच, आवच। आणि क्रोधे जर रोयन लागे, हा, तो आंकीर आसू मात्र तात्या। गरमे होच। हावनी। तळाव जर भरागो, हा, तळाव भरागो तो तळार दरवाजो वगाड नाके तो तळाव, हा, पाणी कमी होच। होच, होच। जो मनक्यान दुःख जर वेगो, हा, एकांदी आपणे कनेर मनक्यान जर दुःख जर किये हा, वो मन मोकळो होच। होच। नाही तो तळायने बांध फुट जावच। हाव रे। करी काई? हाव नी। केन प्यारे भाईयो, खूप से प्रेमी, हा, सारी रातेर, वा, जागा परती हाले कोनी। हाव नी। अरे एक तमारी विनंती मान देतानी एक शेवटेरो अर्जी हमारी मर्जी तारी रे।